बेमेतरा हल्का के पटवारी आकांक्षा मेमन ल 7000 के रिश्वत लेवत एसीबी के टीम ह रंगे हाथ पकड़िस। नगर के ही वार्ड क्रमांक 6 के निवासी दुकलहा वर्मा ले जमीन संबंधी नकल खसरा बर मांगे रहिस 10,000 के रिश्वत। फेर बाद म पटवारी ह 7000 लाए के बात कहिस अउ कहिस, "पइसा लेके आबे तभे नकल देहूं।" किसान दुकलहा वर्मा ह पइसा नइ होए के सेती वो शिकायत 30 सितंबर के एसीबी ऑफिस रायपुर म करे रहिस, जेमा एसीबी के टीम ह बेमेतरा जिला मुख्यालय पटवारी कार्यालय म पटवारी आकांक्षा मेमन ल रंगे हाथ पकड़िस। आघू के कार्यवाही पूरा करत हुए न्यायालय म पेश करिस, जिहां ले ओला रिमांड म जेल भेज दिए गइस। पटवारी साहब करा नकल मांगे ला पइसा मांग करिस। पइसा मैं गरीब आदमी हूँ साहब, नहीं दे सका उतना। तो दूसरा बार आए, दूसरा बार में 7 के मांग करिस। चलो, मतलब ये तारीख कहाँ हो कि आज के तारीख में बोले रहे, तो आज पइसा वैसा लेके आए। ओकर बाद? पइसा लेके आए हैं तो वो निकालिस दिस, नकल निकाल के दिस हे। हाँ, हाँ। निकाले, तहाँ ले अपन रखिस हे ओहा पइसा। कतेक परेशान रहे पटवारी से तुमन? हैं? कतेक परेशान रहे? अब दू बार आने रहेन भाई, बहुत परेशान रहेन। कुछ काम के लिए कवन तो करत नहीं रहिसे, हैं? हाँ, बिगर पइसा के घुमावा हे, पइसा लगही, खाली छोटे से काम बर बोला तो खाली पइसा लगना हे। नकल ला का चीज बर निकालत रहे? खेत के नाम से, खेत मतलब बेचे हों तो ओकरे नाम से नकल निकालत रहे। ग्राम मोहभट्ठा बेमेतरा से लगा हुआ है। ग्राम मोहभट्ठा का प्रार्थी है दुकलहा वर्मा। वो अपने निजी भूमि को पारिवारिक कार्यों के कारण बेचना चाहता था और इसके लिए उसने पटवारी से दस्तावेज नकल और नक्शा के लिए संपर्क किया, तो पटवारी द्वारा 10,000 रुपये की मांग की गई थी। 10,000 रुपये के मांग, 10,000 नहीं देना चाहता था रिश्वत, इसलिए उसने शिकायत किया था 30 सितंबर को एसीबी कार्यालय रायपुर में। उस शिकायत के आधार पर सत्यापन कराया गया था। सत्यापन में 7000 रुपया लेने के लिए तैयार हुई थी और तो आज ट्रैप आयोजित करके उसको 7000 रुपया लेते हुए पकड़ा गया है। कार्रवाई की जा रही है। सर, कितने? पटवारी आकांक्षा मेमन, कुमारी आकांक्षा मेमन है, पटवारी हल्का नंबर 47। आगे क्या कार्रवाई करेंगे सर इसके बाद? अभी मौके पर कार्रवाई की जा रही है, हाथ रंगाने और घोल बनाने की कार्रवाई और जब्ती वगैरह सब कार्रवाई मौके पर की जा रही है।